हेलो सांग मैंने आपन तो जानते काली बिलेई सखी बिले और पुष्ट बिले सब बेले नॉनवेज चोरी करी खाई दौला। आज कौन कले ना सखी बिले पुष्ट बिले काली बिले डाकी कले आउ कहले काली बिले तते आम गोटे नुआ रेसिपी खोबू ना कौन ना लेग पीस कषा एमती कहीकि पुष्टी कौन कले ना कंचा कदली आलू को सिझेदेला आर आड़ बेसन मैदा कंचा लंका छेचा हलदी गुंड मर्च गुंड मसला गुंड सब लुण पकई लेग पीस साइज करदेला आ तेल गरम कर गोटी गोटी कर छाणीदेला हो गला परे तेल गरम कर पियाज पकईदेला पियाज भाजी होला परे लंका गुंड देदेला लंका गुंड भाजी गला परे अदा रसुण पियाज टमाटो जीरा बाटी रखीदेला तापर देदेला आ भल भाव कषीदेला जेतल मसला तेल छाड़ी आसला हलदी गुंड मर्च गुंड मसला गुंड लुण सब देकी भल भाव कषीदेला आउ पानी देदेला पानी फुटिला परे लेग पीस देदेला लेग पीस कषीला परे आउ टिके पानी दे भल 10 मिनट छाड़देला हो गला परे गरम मसला पकई काढ़ीदेला और काली बिले की नहीं देला कहला काली बिले तू खा एमती कहलारू काली बिले कौन कला ना सब ताटिया सफा करी खाईदेला आ हसी दे कहला ए तमें बढ़िया बनईच पुष्टी बिले एमती मो पाई सब बेले बनईदब एमती कहला पुष्टी बिले सखी बिले हाँ हसी दे मुर्गी हसी दे कहले हाँ हाँ आम निश्चिंत तुम एमती बनईबू। आपण मान घरे जदि एमती काली बिले थी बोले एमती आपण माने थकंटू काली बिले एमती रेसिपी करी थकंटू आपण जदि खाई दौथिब सब बेले नॉनवेज एमती ही रेसिपी करंतु आ से जानी परिबो नाही आपण कोथरे बनईचनी माछ ना चिकेन ना कौन एमती आपण माछरे भी साइज